हेलो दोस्तों, नई वीडियो में आपका स्वागत है। अभी आयो हूँ ग्वार कानी, तो ग्वार देखां, बरसात तो है कानी, और ग्वार भी धीरे धीरे सूखणो शुरू है अभी, और फली भी मोली है। अभी आया कुंड कानी, तो कुंड की साफ सफाई करण खातर आया, पायतन साफ करिया, एक मांय झाड़ है बाढ़िया, धूड़ो तो मारो पड़ियो वो बाहर रेड़िया, तो पायतन की साफ सफाई करने कुंड कानी आया अभी। यो अत्तो मोटो पातल है, तो बरसात आवे ना, बरसात हूँ भरीजिए, तो म्हारे 6 महीने पाणी निवड़े कोनी गाय भैंसा ने। तो पहली अत्ता मोटा पातल हुंदा कोनी, तो पातल हुंदा कोनी ना, पाणी की समस्या रहंदी, क्योंकि भरीजदा कोनी। अभी मोटा पातल हो गया, सरकार की योजना दी, मोटा कुंड हो गया, तो पाणी को कतो आराम होयो है जोरदार। मोटो कुंड है वो, तो मोटो कुंड है जिना में पाणी खांचने में दिक्कत रहे, समस्या रहे भाई। मोटो कुंड में तो समस्या रहे, तो लार मोटर लगावड़ी है ऊपर, तो मोटर लगावड़ी है तो मोटर के आ सीधी सटकी है, पाइप है, सीधी ढाणी जाए एकदम ढाणी। तो ढाणी में आगू भैंसा की कुंडी है, तो आगू भैंसा पाई दां और लाइट को सुविधा है ढाणी में, खटको करां तो भी तो चालू हुई है, पाणी पूज है। अभी यहाँ ढाणी और आज बरसात वालो मेल लागे है। आज बादल आया है, काला काला जोरदार बादल आया है। आज बरसात वालो मौसम बण्यो है। तो भैया, पहली की पुरानी टाइम में पाणी थोड़ो ज्यादा हुंदो, तो पहली हळ पावणा आंवता, तो ही पाणी भी तो गांव लाओ, दूसरे खेत में लाओ, पाणी वालो फोड़ो पड़तो, दूसरे तीसरे खेत में कुंड हुंदी, बी में हगळा 10 खेत भेळा होर पाणी लावंदा, तो खेत में टांको हुंदो कोनी, तो पाणी वाली समस्या बहुत थी। और गांव भी भातो ले आंवती तो खेत ही लोटो पाणी कहीं ने पीवणा को मिलतो ना, तो शॉर्टेज चालतो पाणी को। तो दूसरे गांव भी पाणी ढांसे के ऊपर दो घड़ा लावंदा, आठ वो धन पार लावंदा और दो घड़ा लावंदा पीवण वाला। तो भी दो घड़ा ने बन 8 बोर दिखावंदा, घी बरते ज्यूं बरता भी पाणी ने दिन आ पार पड़ती। और ओ पहली पुराने टाइम को माटो है, तो इन ढाणी में मेली राखदा और छोटी छोटी घड़लियां होंदी, बाहूं लार भरदा हो, अतो मोटो भरड़ो तो ऊंचत कहूं, छोटी घड़लियां पाणी भरी राखदा, तो ओ इंगो इस्तो राखदा, ओ मोटो माटो 50 लीटर को दिना। गाय आयगी, इन्हें भी दो बटोर दो है, तो गाय ने दो, इन्हें दो बटो, दो बटो लो। दो और दो चाह बनाओ, चाह की टाइम होगी। हूँ लाऊं अभी भैंसा ने बांधण की टाइम होगी। तो अभी भैंसियां लिए खूंटे और भैंस बांधा हाँ, अभी नेड़ी लावा हाँ, बांधा हाँ। अभी भैंसा तो दे बांध, अभी दो गाय बनावा चा जोरदार। ला तुम।